यहू साइकिल फिर बिगड़ गे यार। चल, पैदल जाए लगही। जान दे, जान दे, जान दे। चल सीधा, सीधा, सीधा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। अरे ठीक है। का हो गे नवरंग भाई, फिर बिगड़ गे तोर साइकिल हा? पंचर है भाई, पंचर। हाँ यार, का करबे? अउ तुमन का करत हो? अरे टाइम पास करत हन यार, बैठे रहेन। बैठे रहे यार, टाइम पास करत। अबे पढ़ाई लिखाई करो, आईएएस वाईएएस बनो बे। का? अरे तैं तो खुद अतका पढ़े लिखे हस, तभो ले कहीं नहीं कर पाए हस। तोर जिंदगी ह अइसने हंसी मजाक में गुजर जाही बाबू, कुछ नहीं कर सकत हे, कुछ नहीं कर सकत। अच्छा निकल। एक ठन ढंग के काम नहीं करे, का फायदा का पढ़ाई लिखाई करे के? हाँ ना, अब हमन ला ज्ञान देथे, चल रे। आ गइस मोर बइला। देख, हर समय मजाक मोला बिल्कुल पसंद नहीं। कइसे, का बात हे मोर गोल्लर, आज मिलत नहीं हस? हाँ, यही इज्जत हे मोर। बइला कहत हस, गोल्लर कहत हस। मोला पैसा देबे साइकिल बनवाए बर, मोर साइकिल बिगड़ गे। मैं कहाँ ले पैसा लानहूँ? तैं तो कुछ कमावस नहीं, ले दे के खुद सिलाई में मैं पैसा कमा के घर के खर्चा चलात हूँ। त कइसे करव, महूँ तो कोशिश करत हूँ का। बस कोशिश कर तैं, सोचे रहे हों पढ़े लिखे से मोर बिहाव होवत हे, त आज नहीं ते कल नौकरी चाकरी लगही, त मोला बने से रखही कहिके, इहाँ तो उल्टा हो गे। हाँ, तहूँ ताना मार ले। अभी आत रहेंव त दोस्त मन सुना दिस, अउ घर में तैं सुनात हस। असफल आदमी के कोनो इज्जत नहीं हे। हताश झन हो तैं हा, तोला तो पता हे ना, गुस्सा में मैं उल्टा सीधा बोल देथों। मोला दिलासा दे बर अइसने बोलत हस ना? नहीं, सही कहत हूँ। नहीं, अब बहुत हो गे। अब दुनियादारी से मोला कोई लेना देना नहीं हे, लेकिन तोर खातिर मैं जरूर कुछ बन के दिखाहूँ। और कामेश? आपका ये तीसरा फार्म हाउस भी तैयार हो गया है sir. Good job Kamesh. Thank you sir. अउ काका, सब बने बने गा? अउ सब बने बने भाई मालिक। सर, आप इतना अच्छा छत्तीसगढ़ी बोल लेते हैं और इतना बड़ा आदमी होने के बावजूद भी अपने वर्करों से इतना अच्छे से बात करते हैं। वो का हे ना कामेश, आदमी कतको बड़े बन जाए, लेकिन ओला अपन पुराना दिन नहीं भूलना चाहिए, अउ साथ ही साथ ना अपन महतारी भाखा ला तो बिल्कुल नहीं भूलना चाहिए। बिल्कुल नहीं भूलना चाहिए, बिल्कुल नहीं भूलना चाहिए। अबे बुड्ढे ना, का नहीं भूलना चाहिए? अबे चल ना भाई, सेठ के फोन आ जाही, लंच टाइम खतम हो गे ना। अबे कामेश, मैं सपना देखत रहूं का बे? मैं का जानों? अबे मैं सपना में बहुत बड़े आदमी बन गे रहेंव, तैं मोर मैनेजर रहे बे। सपना में ना, लेकिन अभी तो अभी काम में जाना है, चल ना भाई। ओ भाई, चल। बोल। बोले के ना बे अभी। बोले के ना बे, ऐसे देखत हन, कैसे आ तो कुछ भी बोल सकता था वो। खड़े के बाद कैसे दिखत है, का? हाँ, यही तरफ होना, एक बार सामने ले। हाँ, तो अपना प्रॉपर्टी है। मोला तोर ऊपर भरोसा है, तैं एक दिन। अरे, तैं तो खुद अतका पढ़े लिखे हस, तभो ले तो कहीं नहीं कर पाए हस। तोर जिंदगी अइसने हंसी मजाक में गुजर जाही बेटा, कुछ नहीं कर सकत हे, कुछ नहीं कर सकत। साले, आराम से बोल ना, धीरे धीरे बे। हड़बड़ी।